जान से मार के करके मतलब सूरज के मार देने सन। अब ओकर अंश के भी मार देम सा, लड़की के तैयार हो कि ना वो लोग के डर पे बा। वो लोग सरेआम धमकी देता लोग कि लड़की जैसे ही बाहर निकली अपनी लड़की के मार देम सा। हॉस्पिटल जाम से तब ना, अभी तो अभी अल्ट्रासाउंड 1 महीना से नहीं के भइल, 8वां महीना में अल्ट्रासाउंड करा, लेकिन अभी कुछ नहीं। हम निपुण सिंह रउआ देख रहल बानी BMN सारण। ई चेहरा आज कोनो पहचान के मोहताज नहीं खे। रउआ सूरज अंजलि के बारे में जानत तनी देखत तनी, इतना ही वायरल खबर हो गई रहल कि ई चेहरा के रउआ देखते पहचान जाए कि अंजलि है। आज देख ली अंजलि कौना हाल में पहुँच गई बाड़ी। अंजलि के जौन हस्बैंड रहलन सूरज, पिछला 2 अक्टूबर के गांधी जयंती के दिन उनकर हत्या कल गई रहे अंजलि के परिवार के द्वारा ही। तब से अंजलि आज तक हॉस्पिटल में नहीं गई। अंजलि के अब 9वां महीना चलता, जौन बच्चा होके अलावा ओकर 9वां महीना चलता। आई अंजलि से जानल जाई कि कबो ये अस्पताल गईली है कि ना, का स्थिति बा, इनकर तबीयत बहुत ज़्यादा खराब बावे। कभी अस्पताल गई है कि ना? जी नहीं, कहाँ से अस्पताल जाएंगे। सब कोई आज द्वार पे आने को तैयार ही नहीं हो रहा है, डर के मारे कि नहीं हम लोग ले जाएंगे, कहीं बीच में हम ही लोग को वो लोग कुछ कर दिए तो। कोई आने को तैयारी हो ही नहीं रहता, अस्पताल कहाँ से जाएंगे हम। कोनो गाड़ी वाला आवे के तैयार नहीं खेलो? जी नहीं। का कहत लो? कहता लोग हमनी के ले जाए से अपना रिक्स पे, का पता कहीं रास्ता में हमनिए के मारे लागस लो। अच्छा, घेर के चाहे का जाने अंजलि खातिर गाड़ी पर अटैक ही हो जा, अटैक ही हो जा। वो लोग इंतजार में बालों के जब लड़की के बाहर निकाले लो, तबे लड़की के मार दिए। तो कैसे भी करके हम लोग जिन लुक लुका के पटना गए रहे मिशन। पटना का करे? तेज प्रताप सर के पास। तो कैसे भी करके हमने के गाँव में सब बहुत मुश्किल से वो गाड़ी वाला ले जाए के तैयार भवे। तेज प्रताप से भेंट भहुए? जी हाँ भहुए, खाली आश्वासन दे, लेकिन अभी भी कुछ ना। का आश्वासन मिलू? आश्वासन बोल के जल्द से जल्द कार्रवाई होगा 2 दिन के अंदर। अच्छा, लेकिन आज 4-5 दिन हो गए, कभी तक कुछ ना भय। अभी 8वां लास्ट 9वां महीना शुरू होके अलावा बच्चा के, तो एमे डॉक्टर के सलाह लेवे के पड़ेला, लेनी है कि ना? जी ना, अभी ना। हॉस्पिटल जाम से तब ना, अभी तो अभी अल्ट्रासाउंड 1 महीना से नहीं के भइल, 8वां महीना में अल्ट्रासाउंड करा, लेकिन अभी कुछ नहीं के। फिर कैसे होई बच्चा के जब इतना महसूस होला, बच्चा चलता कि ना, ये सब महसूस होला? कुछ होला, हल्का हल्का महसूस चलेला तो महसूस होला। लेकिन फिर भी तो डॉक्टर के पास दिखावल जरूरी बा, दवा भी रहल बा। डॉक्टर बोले रही कि आके एक बार जब पति रहूँ तक फिर दिखाए के पड़ी 8वां महीना में। लेकिन अभी सब दवा ववा सब खत्म बा और कोनो डॉक्टर के पास नहीं। कहाँ इलाज चलत रहा? सिवान में है। सिवान में? तो रसूलपुर थाना के इन्फॉर्म करके 2 गार्ड लेके जा सकतनी ना? प्रशासन कुछ करते नहीं के तो कहाँ से? प्रशासन के भी पता बा सब चीज़, उसके बावजूद भी प्रशासन कुछ नहीं के करत, ना ही गार्ड देते ना ही सुरक्षा, कुछ ना। तो अभी तक ले केहू के गिरफ्तारी भइल है कि ना? ना, केहू के अभी तक गिरफ्तारी नहीं के भइल। बिहार के प्रसिद्ध लोग आ गए, न्यूज़ चैनल से लेके नेता लोग, पप्पू यादव से लेके चिराग पासवान के पार्टी भी आई रहल, तेजस्वी से भी रहुआ मिल रहनी, लेकिन खाली आश्वासन के सिवा कुछ ना मिला। जी सर, सिर्फ आश्वासन, बाकी कुछ ना। बहुत नेता लोग आए, सबके सिर्फ आश्वासन दे के गए, और लेकिन अभी तक कुछ ना कर। 1 महीना से बेसी हो गए। आज 1 महीना 2 दिन हो गए, 2 दिन, लेकिन फिर भी कुछ ना, सिर्फ आश्वासन दे के जाता। तो एक बार रिस्क लेके जाला डॉक्टर के पास से देखावेला ना, तो क्यों जाए के भी तो तैयार होके के चाहिए ना, ऐसे इतना ना चल जाए। गाड़ी वाला के तैयार नहीं, गाड़ी वाला क्यों तैयार हो कि ना, वो लोग के डर पे बा। वो लोग सरेआम धमकी देता लोग कि लड़की जैसे ही बाहर निकली अपनी लड़की के मार देम सन। तो फिर गाड़ी वाला के भी तो डर बा, रिक्स बा, कुछ जाए के तैयार हो तब ना। रउआ घरे पे तो गाड़ी बावे ना? गाड़ी बा, लेकिन उस दिन वही गाड़ी पे हमला भइल रहे ना, तो गाड़ी अभी खराब बा और ओकर अभी इन्वेस्टिगेशन चलता। तो अभी उस गाड़ी से नहीं के बनल। प्रशासन अभी रखवले भी है, गाड़ी अपन गाड़ी बनी तब न जाए। तो ये केकरा तरफ से माने धमकी रउआ मिलत हवे कि रउआ घर से निकलल मुश्किल बा, बच्चा के इलाज करावे तक ले रउआ नहीं खी जा? जी फरार बा, सब देता, बड़का पापा और जन हमारे पति के चाचा बारन सब लोग, कहीं दूर नहीं के सबके यही जवाब है, आवे ला लो
ये बाहर से बाहर घूम के फायरिंग करके चल जाला डरा धमका के। तो ऐसे एकरा चलते इलाज करावे नहीं जात। आग्रह कैले रहनी है जनता से, पब्लिक से, प्रशासन से। ओमे देखनी है एगो न्यूज रिपोर्टर चलौले रहलन त गाड़ी गरौल भई रहल रउआ घर के ही केहू गाड़ी ओरी देले रहल उ के रहल ह पति के जिन चाचा बरन उनकर लइका। हां उ त आतंकवादी हइले ह की देत रहलन उ सब गाड़ी वाड़ी सब देत रहलन। रउआ लोग के कौना टाइप के धमकी दिहल जाता कि रउआ इतना डरल सहमल बानी? जान से मार के करके मतलब सूरज के मार देने सन। अब ओकर अंश के भी मार देम सा और लड़की के भी मार देम सा। अब रउआ के रउआ होखे वाला बच्चा के जान से मारे के धमकी मिलत हवे। हाँ अभी ये खाली धमकी देता लो। दूसरा कोई से कहवा के भेजता रे सन जन जे कितना दिन घर में राखी लो ओकरा के दवा बीरो जानता रे सन जे प्रेग्नेंट बिया त दवा बीरो करावे जाही के बा। आ सबसे ना बाची लो त जब डिलीवरी के समय बता जाही के बा। तो ये कहता रे सन जे कब ले घर में छिपा के राखी लो जैसे निकाली लो हमनी के मार देव सन। तो बाहर एकरा के नहीं निकालल जात जान कि हमार तो लैट्रिन भी बाहर बा लेकिन कैसे हमनी के एकरा के करत तनी सन। आधा पेट खाना खिया के आदमी रखता जब मौका मिलता तो तनी भर कभी लैट्रिन आदमी भेज देता लेकिन बहुत दुख में बानी सन। देखी अंजलि के जौन डिलीवरी बा लास्ट महीना दिन के अंदर होखे वाला बा। आ अंजलि के स्थिति इतना नाजुक बन गई बा रउआ देख लेम तो रउआ खुद समझ में आ जाई कि हॉस्पिटल नहीं की जात कि अंजलि अगर बाहर अहियन इनकरा परिवार के तरफ से इनकरा के धमकी दिहल जाता है कि अंजलि अगर बाहर आवतरी तो इनकर भी हमीशन के हत्या कर देम सन। इनकर पेट में जौन बच्चा बा ओकर भी इनकर हत्या होई तो ऑटोमेटिक उनकर आवे वाला बच्चा के भी मौत हो जाई। ऐसे ही लोग कितना परिवार डरल सहमल बा रउआ देख के अंदाजा लगा सकतानी। पूरा एलिगेशन थाना पर प्रशासन पर जात हवे। एसपी साहब अगर ई बात रउआ संज्ञान में जाओ तो पर रउआ कुछ संज्ञान ली ताकि अंजलि के होखे वाला बच्चा के बचा लिहल जाए। एसपी के पास भी गए थे, संज्ञान भी दिया गया लेकिन बोले कि ठीक है जाओ हो जाएगा करवाई, लेकिन उसके बाद कुछ ना किए। एसपी साहब भी सुन के देख के बस चुप हो गए। उनके पास भी गए थे कई बार, 2-3 बार आवेदन उनसे मिले भी जाके लेकिन फिर भी कुछ नहीं। सुरक्षा नहीं देंगे हम कह रहे हैं सुरक्षा हम नहीं देंगे। ऊपर जाओ अब ऊपर हम कहाँ जाई? अब ऊपर तो रउआ तेज प्रताप से मिलिए ले बानी। प्रताप से मिलिए लेनी अब ऊपर कहाँ जाई हम बताई ना। हमरा लगा पैसा नहीं खे यही से हमरा के ऊपर भेजाता। आज हमरा लगा पैसा रही तो 5 लाख रुपया तो हमरा कोई ना भेजाइत, घर बैठल हमारा सारा काम हो जाइत। अब ये मामला खातिर तो मोदी जी से मिलल जरूरी नहीं। अब मोदी जी के लगा हम कहाँ जाए? हमरा के केहू मिले दी मोदी जी ऊपर के मतलब कि अब राष्ट्रपति प्रधानमंत्री नु भइलो जे पार्टी के जेकर सरकार चलत ओकरा से तो रउआ मिलिए लेनी। सरकार जेकर चलता ओकरा लगे गईनी, एसपी के लगे फोन गईनी, एसपी से कहनी जब हम ऊपर तक ले गए थे सर, तेज प्रताप सर के लगे भी गए थे, हमको सुरक्षा दे दीजिए। तो एसपी कागज फेंक दे, तब जाइए तेज प्रताप के पास कागज फेंक दे, कुछ सुनने का राजी ना, सुन में ना कैलस एसपी।